अथ श्रीदुर्गाष्टकं। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणि चण्डी श्री दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वासुदेवसुते काळी वासुदेवसहोदरी वसुन्धरश्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। शङ्खचक्रगदापाणे शार्ङ्गद्यायुधबाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुष्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृषिणीनां कुलसम्भूते विष्णुनाथसहोदरी वृष्णीरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्वगे शर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। इति श्रीदुर्गाष्टकं स्तोत्रं सम्पूर्णम्।